त हेलो गाइड, कैसन बानी रउआ सभे? सुबरे सुबरे के भोर में रउआ सभे के स्वागत करत बानी हम निशान। तो कहे के ये रहल कि ब्लॉग जौन चीज बावे दुनिया में ई बहुत लोग बनावेले, ठीक बा। तो ब्लॉग बनाओ के साला मतलब आज ले हमरा ना बुझल कि ब्लॉग का होला। कहे के ये रहल कि रउआ लोगन के बहुत चीज हम देखनी, लेकिन देखी बनाओ वीडियो बनावे में कोनो दिक्कत नहीं, बनावे में बहुत मजा आवेला, लेकिन अब बताए रहो लोगिन सपोर्ट ना करे, देखे ना लोगिन, तो फिर मोटिवेशन है जाके खत्म हो जाला नु। तो मोटिवेशन जब तक ले ना रही आदमी के तक कोनो चीज करी मेहनत की, तो यार रउआ लोगन से हम इतने कहम कि सपोर्ट करी, थोड़ा मोटिवेशन दिखाई, लाइक करी, सब्सक्राइब करी, मोटिवेशन मिली और नया नया वीडियो हम बनाए, थोड़ा मोटिवेशन मिलला तो बहुत अच्छा लगेला। हाँ, एगो तो आदमी हमरा लग बा कि भाई हमरा के सपोर्ट करता हमरा खातिर, बस हम इतने चाहे हमारे वो लोग फैमिली बनी सपोर्ट करी, और कुछ हमरा ना चाहिए वो लोग से। तो वीडियो में बनल रही, शाम तक देखी का होके वाला बा। आज के ब्लॉग में कुछ खासी होके वाला बा, तो रो लोग कही तो एगो चीज आज रो लोग खान देखा, लेकिन हम ना बताएं कि वो का चीज है, लेकिन रो लोग के बतावे पड़ी। चलिए देखा वीडियो में बनल रही। हे गाइस, तो रो लोग देख सकनी मुंह हाथ धो लियल बा, सब कुछ कर लियल बा, ओकरा बाद सब सीधे चलल जाता, सॉरी सीधे चलल जाता नहाए। तो रउआ लोग का सुबह उठ उठ के का करे, नहाए नहीं कि ना नहाए नहीं, सीधा चुपचाप जाए नहाए, का पी के काम पर जाए, कूदे नाता बे काम के, साला पैसा रुपया के था कम। अरे दादा वैजा बताए आई पोल बप, अरे रे साला उहे को तनी कैमरा लौको काय नहीं कैमरा बतावो, चलो हे देख कैमरा बाबे बाक। तो देख ली रहो लोग हम दिखाते ना अपनी घर वाला जंगल, जंगल में रहे में जौन मजा आवेला नु उचाला हमरा कोई जीवन में ना चाहिए, काहे कि चला जा ठीक बा जंगल बा, लेकिन फरक जार बा, इतना लंबा मैदान बा, लेकिन मजा ना आवेला रहे में। का बताई रहो लोग के साला बड़ा टुकुला, साला कोनो लइका पैका आइले देखा सन अरे मैं सोची साला हम इतना गरीब गुरगा आदमी, साला हमनी के गरीब के देखे के त का कइल जाता साला करा। देखिए वो आदमी लोग आओ जात रहू कम एगो असली बात बताओ तन कि साला गरीब के त जाता एगो तो साला हमनी के ऊपर से इतना उलझ झालल गरीब, और ओकरा बाद से साला करा रहुआ देख सके नहीं कि साला ओ में 349 रुपए के रिचार्ज करे के पड़ता, जौन की अंबानी के साला हर एक महीना देवे के पड़ता। और ओकरा बाद से मत कहीं इतना दुख कि साला कोई बात करने वाली भी नहीं है, कि साला मन लगेगा वो रिचार्ज आखिर में जियाने नहीं होता। रो लोग बताइए आए साला कितना गरीबी हो गई बड़ी दादा हो। हे भैया लोग राम राम सबके, आज हम देखा वाला बानी रो लोग सुबह सवेरा साला देखी कितना मस्त लग गाँव के सवेरा देख सके रो लोग। साला अभी टाइम बजे तो 5:33, देखिए कितना अच्छा हरियाली, चारों बगल से सूर्य भगवान एकदम जगमगाते हुए चमकाते हुए निकले हुए हैं। देखिए कितना अच्छा व्यू लग रहा है एकदम सनसेट का, सुबह सुबह का। आप लोगों को तो ये सब देखने को मिलता भी नहीं होगा यार, कितना मस्त लग रहा है अभी यहाँ से, वाह गजब। दो लोग इनकी सब देखे तो मिलत नहीं कबो, लेकिन एक बात जरूर के गांव के जन हरियाली मजा सुकून बावे कहीं ना मिली देखे के। देखिए सूरज भगवान है रउआ लोग इनकी हम आई लोग, लेकिन हमने किए पहुंच गए बानी। गांव के जन हरियाली होला ओकर खूबसूरती के नजारा ही कुछ और होला। राधे राधे। हई रउआ लोग देखी गांव के सुहावना पल कितना मस्त लागेला यार, देख सकेला रउआ लोगिन कितना मस्त फ्रेश है। देखी बुढ़ऊ काका जाता रहे मैदान, देख सके स्कूल हमने के कितना मस्त व्यू लागता।